एक कहावत तो आप सब सुणी है कि मैदान में हारोड़ो मिनख वो दोबारा जीत भी सके, लेकिन जो मिनख, जो इंसान, जो व्यक्ति अगर मन हूँ हार जावे, वो फेर कदेई जीत नी सके। इणे आधार माथे आ तीन औंधा मिनखों री बात है, जो माल मोटियार हा, धंधो करे जेड़ा मिनख हा। एक समय बोरे में कोई अबकी पड़ी, कोई संकट आयो और उण अबकी रे मों वे तीनों मित्र आपरी आंखों ने खो दी, गमा दी, लेकिन वे आपरे मन हूँ नी हारिया। तो वे एक राजा रे दरबार में जा और राजा रे दरबार में बहुत बड़ो पद प्रतिष्ठा हासिल करी। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। दोस्तों, ए बूढ़ियो बडेरो री टेम री बातों है, जिण समय रे मों लोग रात रा 12-12, 1 बज जावता, वारी हथाई को खूटती, दिन भर री बातों एक दूसरे रे हाथे शेयर करता और आपरी हथाई करता। अब तो ओ जो टेक्निकल जमानो आयो है और दिन बधते ही रोटी वगैरह जीमी, फोन लियो हाथ रे मों, चार्जिंग नी वे तो चार्जर रे मों फोन लगा दियो, मोचो ले लियो बोट रे कने और आप जणो फोन देखतो देखतो ने नींद आ जावे। कुण पड़ोसी भाई करो घरों सुबह निकलियो, करो पासो सोम रा घरे आयो, दिन रा कई कीनो, पड़ोसी दिन भर कई काम कीनो, कोई बात रो कोई खबर नी। और आप जाणो आ तो घर गवाड़ी री बात है। और पहला बूढ़ियों ने पूछता कि थोरे गांव रे मों फलाणो आदमी कई करे, तो वे बता देता कि फलाणो आदमी भाई काले तो मने मिलियो जणो ओ काम करता, क्योंकि वे मिलता। अब तो आप जाणो कने साधन लियोड़ो है, कटे जाणो वे ले मोटरसाइकिल जाता रहे। तो एड़ो एक समय आयो है, तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो दोस्तों, एक गांव रे मों तीन मित्र रहता। मित्र बड़े प्रेम हूँ, यानी वे आपरे तीनों री दोस्ती ही, जो कि बा दिल री दोस्ती ही। यूं तो आप जाणो थोड़ी जेज भेळा होया न ताळी पटको कीनो न के आपे दोई मित्र न, ओ मारो दोस्त न, थू मारो दोस्त न, आप जाणो कटे काम पड़े, जणो तो फोन ही को उठावे। कई मित्र, कई मित्रोलिया, ताळी मित्र अनेक। विपदा पड़्यो दुख बेंच ले बे लाखों मोय एक। कदेई संकट आ जावे, दुख पड़े, विपदा री घड़ी रे मों एक दूसरे रे काम आ जावे, वे ही सच्चा मित्र है। तो वे तीन आपस रे मों बड़े प्रेम हूँ रेवता। एक दिन बात करी रे, ओपे माल मोटियार हो, धंधो करे जेड़ो अपनो शरीर है, उम्र है, ओपे यूं करो बारे कटेई धंधे हाल जाओ। एन घरे माँ बाप रोज हाका करे, छोरो थे घरे है जको टुकड़ा तोड़ो न कदी बारे धंधे को जाओ नी, कमान को लावो नी, और मैं थोने कमा कमान किता दन लान देऊं। और माई तोरी बात ही हासी है, क्योंकि वो स्वार्थ रो संसार है, और आप जणो रुपये बिनो तो एक पावड़ो ही भरीजे कोनी। और रुपया कमान देओ तो माँ बाप ने हकरा लागो, रुपया कमान देओ तो घर री स्त्री ने हकरा लागो, और आई गई बहन हवाणी ने ओढ़नो करो तो वो ने हकरा लागो, और रुपया टका कने होया तो आप जणो दो मिनख हिलोई करी, और नी तो आप जणो के पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा। पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। पैसे बिन पंसन में बैठन का हक नहीं, लोक लाज यूं हंसाई है। के कवि गंग दुनिया के है ये रंग, इस जगत में पैसे की ही बड़ाई है। 2 रुपया कमावणा चाहिए और जटे जरूरत वे उठे जको खर्च भी करो और हाथ पग होरा हाले। इयो नी अणु तो धन भेळो करतो अन पसे जको कोर्ट कसेड़ी और चक्कर लगाओ, ओट लगाओ, एन उठे जको दाव जटे आप जणो खर्च कर दो। तो वे धन है जको कोई काम रो नहीं है। तो धन रो सदुपयोग करनो चाहिए। आप धन कमाओ और अच्छी जगह लगाओ, बहन हवाणी रे काम में लगाओ, भाई बंधु रे काम आणो चाहिए, खुद रे वास्ते काम लो, लेकिन उणो सदुपयोग होनो चाहिए। वे तीन भाई आपस में विचार कियो कि बारे कटी हालो, धंधे रे वास्ते कोई काम काज करो, धंधो करो, एन साल भर, 2 साल बारे रहो, अच्छी मजूरी कर, अब घरे आओ। तो वे तीन ही आपरे धंधे रे वास्ते जो रवाने हो गया। बे तीन ही धंधे रे वास्ते रवाना होया। आप जाणो बेवतो बेवतो, आजकल तो साधन घणा ही है। पहला लोगों ने पाळो बेवणो पड़तो, पैदल बेवता, एन साधन कीं होतो कोनी। ए तीन ही आपरे बातों करता करता करता, एन बीच में कठे फल फ्रूट आता, जीम लेता, फल फ्रूट घणो ही होतो। एन आपरे बेवता बेवता कठे बारे गया, एन धंधे री खोज करणी शुरू करी। तो वांरे कने दिमाग तो घणो ही हो, पर ऐंदी भौं में जावे, 12 कोसों बोली पलटे, तरवर पलटे साखों, यानी 12 कोसे बोली पलटे, तरवर पलटे साखों, और बुढ़ापे में केस पलटे, पण लक्खण नहीं पलटे लाखों। बोरो मन हो काम करणे रो, बे जान काम होदन ढूका, जेड़ो जिन्ने जको उम्मीद ही, वेड़ो काम ही वोने मिल गयो। एक मित्र हो, जको कठेई पंच पंचायती करता और गांव चौधरी हो, उणे घरे जा एन उठे जको वो नौकरी लाग गयो। और दूजोड़ो मित्र घोड़ों री घुड़साल रे मों उठे कठेई नौकरी लाग गयो और घोड़ों री वो सेवा करे। तीसरो जको एक जोरी रे घरे नौकरी लागो एन वो है जको उठे मेहनत मजूरी करे। तीनों रे कने बहुत ही बढ़िया अच्छो अच्छो काम हो। जको वो एक चौधरी रे अठे काम लागो, उणे मजूरी तो घणी कोई नी, पर उणे वो काम बढ़िया लागो। उठे वो होरो रहतो, घर रे मों धीणो धापो घणो ही हो, खाण पीण में सोरो हो, एन कठे ही चौधरी बारे जावता पंच पंचायती में, तो है जको भेळो जावतो, एन घरे आप जाणो 8-10 मिनख, 8-10 मिनख हमेशा बैठा ही रहता। एन सदैव जको मिनख मिनखों रे मों रेवड़ो वे, उणे एकलो राख दियो वे, तो आप जाणो वो 1 मिनट ही नी रह सके। और जको आदमी अकेलो रेवड़ो वे और उणे कठे मिनखों रे मों राख दियो वे, तो वो एक पाए जान बैठी, क्योंकि उणे मिनख हकरा लागे कोनी। अबे जको यूं करते करते 4 महीना बीता, 6 महीना बीता, 12 महीना बीत गया। 12 महीना बीता, एन वो मन में विचार देखियो रे, अब धंधो ही खासो हकरो होयो है ना, मैं यूं करो घरे हाल जाऊं। वो जोरी रे अठे नौकरी करतो और जा परो वो घुड़साल में नौकरी करतो, उणे जान कह्यो, अन घुड़साल आळे आपरे हेठों ने बात करीन कह्यो ना, 12 महीना नौकरी अठे भळे करणी पड़ी, यूं मैं एकदम आदमी कठूं लाऊं। जणो कह्यो, भाई थे यूं करो, 12 महीना भळे धंधो करो, अन 12 महीना पूरा होते ही मैं ही मारे तो छुट्टी ले लेऊं, थे ही थोरे हिसाब किताब करा दीजो, अन पछे आप अठूं हाल जाओ। अब वे जको बे तीन मित्र भळे उठे बेर का काम लाग गया। काम करतो करतो 12 महीना निकलिया, एन यूं करते करते वो 2 साल उठे वे गया। अब वोने 2 साल उठे होया, अब है जको वो जोरी कने नौकरी करतो, उण जान आपरे दूजोड़े मित्र ने बात करी, जको घुड़साल में नौकरी करतो, कि हाँ, हमें 12 महीना भळे हो गया, एन आपणे घरूं आए ने 2 साल होया, आपे हमें अठूं हाल परा। आपरे हेठों ने बात करी, हिसाब किताब कियो, जिता पैया वे जिता आप ले लिया, जोरी कने रहतो उणी आपरे हिसाब किताब करवा दियो। काम ही हकरो हीक गयो, हीरा रो पारखू बण गयो। एन घुड़साला में रहतो वो घोड़ों रो पारखू बण गयो। और वो जको चौधरी कने नौकरी करतो और वो मिनखों रो पारखू बण्यो। मिनख ने हाली हूँ, साली हूँ, बोली हूँ, जड़ दे तो देखतो ही वो ओळख ले। वो भाई तीनों ही आपरा हिसाब किताब लिया है। एन आपरे घर हमें रवाना होया। बेतो बेतो मन में विचार देखियो, 2 सालों घरे जाऊं तो अपने घरे है जको कई छोटा मोटा टाबर होय जका हमें आई, कीं न कीं बोरे वास्ते हंभाळ लेन जाओ। एन आपे बोरे वास्ते कीं हंभाळ ले जाओ ही कोनी, बोरे वास्ते आपे कीं ले जाओ ही नी। तो है जको बे कई कई थे बारे कठी धंधो करने गया, कठी घुनो आडा गया। नी तो नी, अब घणा दिनों घरे जाओ, कई न कई तो लेन जाओ, पिताजी रे अन माताजी रे वास्ते कई न कई लेन जाओ। बे गया बाजार में, आपरे जको जो भी इच्छा ही, जकी चीज मिलती वा चीज खरीदी और ले परान तीन घर हमें रवाना हो गया। अब वे बेवतो, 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 पैदल बेवणो पड़तो बराबर बीसों बीस आधेटे तो घर रे आया रा। एक दिन एक कोई सरा रे मों रात रुक्या और आपरे घरे जावण री बहुत बड़ी खुशी ही और सामान पुळियो जको आपरे उण थैलो रे मों घालोड़ो, थैला हरावती राखोड़ा, रात रे मों सूता, आधी रात रो टाइम हो। और आप जाणो मिनख रे वास्ते केड़ो समय आवे, 1 मिनट ही ठा नी पड़े। यानी समय है जको चेंज होतो ठा नी पड़े। रात रा अचानक उण सरा रे मों कोई आग लागी, सरा रे मों कोई आग लागी, एने और तीनों री आंखों खुली, एन देखियो रे जाळो जाळ मंडी, हमें करो कऊं। बे जदे जको आप जाणो जिंदगी रे माथे कोई चीज आवे री नी, तो पछे धन संपत्ति कईं हकरा नी लागे, सब हूँ पहला जीव भालो है। बा धन संपत्ति मों ई उतरेगी। ए तीन ही आप जाणो है जको आंखों मीच न कूदिया के दरवाजो अड़ने है जको बारे तो निकल जाऊं कम कम। गेट रे हमें आग ही और वे आग रे मों कूदिया, तीन ही है जको आपरी जिंदगी बचान बारे तो निकल गया, पर जकी 2 साल री कमाई ही, धन संपत्ति ही, वा सब उण सरा रे मों बळन राख दी। और धन संपत्ति तो बळी, वे तीन रिया तो जीवता, पर है जको बे आग रे मों कूदिया, एन बाने दिखतो कईं कोनी, आंख्यों रे बा आग री झपटों लागणे हूँ आंखों री जोत तीनों री गी परी, तीन ही अकम आंधा हो गया। अब वे तीन ही दोस्त आंख्यों आंधा वे गया। एन उठे आगती पागती कोई वैद हा, जकों रे कने कोई लोग लेन गया और बोने दवाई वगैरह दीनी, पर आंख्यों रे बोरे कईं कारी लागी कोनी। मन रे मों विचार देख्यो रे, केड़ा दिन मोने मोड़ा आया, के तो 12 महीना पहला घरे गया होता, तो ए दिन नी आवता, और तीन ही आंधा नी होता। अब एक दोस्त दूजोड़े ने पूछे, थने तो कईं दीतो होई? के टाळे मारो राम जी, मने कईं नी दिए। बीजोड़ो तीजोड़े ने पूछे, थने कईं थोड़ो बहुत, थोड़ो बहुत गहरो गहरो ही दीतो वे तो कह कनी? के ना, मने तो कईं दिए। अब वे तीनों ही आंधा हा। अब देखियो रे, घरे जान कईं करो, घरे गयो कहूँ वे, एन घरे अबे जाऊं कीकर? कहो अठे होमे बूठो कने पूछो, होळे होळे घरे जाऊं परा एक बार, एन पसे कठी धंधे जाऊं। जको वो चौधरी रे भेळो नौकरी करतो, कहो घरे गयो कईं कोवे नी, घरे जा नी, अपने धंधो तो करनो पड़ी। 2 साल बारे रिया, एन घरों रे माथे बोझ बणन जाओ, जणो हकरो लागे कोनी, एन आपे यूं करो भळे कठी धंधे जाता। अब आपे शुरुआत में ही बात करी, मैदान में हारोड़ो आदमी फेर वो जीत सके, लेकिन मन हूँ हारोड़ो आदमी वो कदे ही नी जीत सके। वे आप जाणो वोरे माथे बहुत बड़ी आफत पड़ी, धन 2 साल रो गमाई दियो तीनों ही, और घरे जावे जेड़ा को रिया नी, पर वे मन हूँ नी हारिया। बोरे कने बढ़िया अच्छी अच्छी कला ही, बोने ठा हो, अपने कने ऐसी कला है और कला हूँ आपे फेर कोई बढ़िया धंधो कर सको। ए तीनों आदमी हमें बूठो कने पूछ्यो न कह्यो, अठे राजा री नगरी है? के हाँ बिल्कुल। मोने उठे पुगा दो, मैं नौकरी लागणो चाहूँ। राजा वीरसेन हा जको रे दरबार रे मों वे पूछता पूछता पूग गया, औंधा आदमी हा। पूगा उठे जको राजा रे तो कई बारे पहरेदार खड़ा हा और वोने जान कह्यो, भाई मने राजा हूँ मिलणो है और मोरे अठे नौकरी लागणो है। उण कह्यो, भाई थारे राजा हूँ मिलणो है तो थाने मिला देऊँ, पर नौकरी माथे थाने औंधा मिनखों ने राखे कोनी राजा। कह्यो, राजा हूँ मिला दो, अगर कईं राजा में गुण है, गुण की खबर गुणी नर जाणे, राजा में गुण है तो मने जरूर अठे नौकरी लगाई। वे तीन ही राजा रे हामे गया और वे तो औंधा मिनख हा, बोने कईं ठा राजा कठीने बैठा है और वे तो जान चुपचाप खड़ा है और हाथ जोड़िए बिना ही वे कह्यो, महाराज, आपरे चरणों रे में कोटि कोटि वंदन और मैं दंडवत करूं। राजा कह्यो, बोलो भाई, थोरे कीकर आवणो होयो? कह्यो, महाराज, मैं आपरे कने अठे कोई धंधे रे वास्ते आया हूँ। धंधे रे वास्ते आया हो तो बोलो, कईं धंधो करो? एक जणो बोल्यो, महाराज, पहली बात तो मैं थाने हुणा दूं कि मैं आंख्यों औंधा हूँ। मने जठे थे ले जाओ नी एक बार, दूजी बार तो उठे मैं आप ही जाता रहूं, पण इयो मने दिए कईं कोनी। राजा कह्यो, रे थे आंख्यों औंधा हो तो म्हारे अठे कईं धंधो करो? कह्यो, महाराज, धंधो तो एक बो हेंगो पहला जको घुड़साल रे में नौकरी करतो, उण कह्यो, महाराज, आपरे अठे कोई है जको घोड़ा खरीदणा वे कदेई और घोड़ों री अगर पारख करणी वे तो मने थे बुला लीजो, मने कहजो मैं थोरी घोड़ों री पारख कर लूं, मैं घोड़ों रो है जको पारखूं। राजा मन में विचार देखियो, रे औंधो आदमी दिए जणो तो घोड़ों री पारख कर सके, पर वो औंधो आदमी घोड़ों री पारख करी कीकर? फिर भी राजा कह्यो, दूजोड़े ने पूछ्यो, भाई थू कईं करे? कह्यो, महाराज, मैं हूँ हीरों रो पारखो। और म्हारे जको हीरों री पारख कियोड़ी है, मैं औंधो भले ही हूँ, पर जको असली हीरा किया वे और नकली किया वे, उन्हीं मैं पारख कर लूँ। चलो ठीक है। तीजोड़े ने कह, ले भाई थू? कह्यो, महाराज, मैं मिनखों रो पारखो हूँ। मिनखों रे मों केड़ा गुण वे और मिनखों रे मों कईं अवगुण है, वे जको मैं पारख कर लूं। मिनख बोलते ही मने ठा पड़ जावे, इणे मों कईं गुण है। राजा कह्यो, रे थोरे तीनों री आंख्यों है कोनी, थे आंखों हूं आंधा हो, कीकर थे मारे धंधो करो? कह्यो, महाराज, मारी परीक्षा कर लीजो। पगार? के पगार तो महाराज थे देवो जकी मैं राजी हों, मारो काम थाने पसंद आवे, काम हकरो लाग जावे। थे राजी हो, मोने पगार देवो जकी मैं पगार लेवण ने तैयार हूं। तो बे तीन ही औंधा आदमी, तीन ही औंधा मित्र राजा रे दरबार रे मों उठे जको नौकरी लाग गया। राजा आपरो एक आदमी बोरी सेवा रे मों लगा दियो। अब सेवा रे मों नी लगावे तो बोरी सेवा कुण करे? बोने तो दीहे कीं कोनी। कठे बारे नाड़ो पालण ने जाणो वे तो बोने रस्तो बताणो पड़े, अठने जाओ परा। अब यूं करते करते एक समय री बात है, राजा रे दरबार रे मों कोई घोड़ों रो व्यापारी आयो और राजा ने कह्यो, राजा, मारे कने बढ़िया हूं बढ़िया घोड़ा है, आपरे लेणा वे तो आप आ जाजो। राजा कह्यो, भाई, मारे घोड़ा यूं तो घणा ही है, मारे वास्ते कोई पर्सनल घोड़ो लेणो है, मारे वास्ते कोई पर्सनल घोड़ो लेणो है और एड़ो घोड़ो थारे महंगो महंगो घोड़ो वे तो है जको मने बता दे। और राजा ने कह्यो, महाराज, थे घोड़ो देखो कोनी, और मारे कने देखो, ओ अरबी घोड़ो है और इण घोड़े री कीमत है 1.25 लाख रुपया। राजा कहे, इतनी कोई घोड़े री कीमत है? देखो महाराज, ओ अरबी घोड़ो है और थोने पसंद आवे तो ओ ले लो, नी तो थे थोरे कोई सस्तो घोड़ो देख लो, इतो महंगो थोरे घोड़ो नी लेणो वे तो। राजा देखियो रे, हूंगो मूंगो करन अगर आप घोड़ो छोड़ो तो मिनख कांई केई, राजा री हैसियत कोई घोड़ा खरीदणे री। के वो मूंगो घोड़ो वे जको तू मने दे दे, अरबी घोड़ो, थने 1.25 लाख रुपया रोकड़ा दे दे। जड़े राजा रो एक कोई मंत्री हो, मंत्री थोड़ो सालबाज हो, थोड़ो शुगलखोर हो, आगा पासियो हो। एन उण कह्यो, महाराज, थोरे दरबार रे मों तीन औंधा राखोड़ा, एक घोड़ों रो पारकू है, आज उण कनूं घोड़ों री पारख कराओ कन, पसे वो कदी काम आई। राजा कह्यो, अरे वाह रे वाह, थे तो बढ़िया याद अणाई बात भाई, और आज अगर आ बात तू टेम माथे मने नी याद अणावतो तो बारी पारख होती ही कोनी, मैं कीकर करतो, बोने बैठों ने पगार देणी पड़ती। आज बढ़िया अच्छो समय है, अगर उण घोड़े री पारख कर ली, कह दियो अरबी घोड़ो है, तो उणने पगार अच्छी तरह हूं दे देऊं, नी तो पसे बोरो काम अठे है कोनी। राजा हाथों हाथ आदेश दियो, अर उण औंधे आदमी ने बुलायो, घोड़ों रो पारखियो जके ने। उणने कहूं घुड़साला रे मों नौकरी कियोड़ी और उणने सब जानकारी ही। राजा कह्यो, भाई, मारे इण मों घोड़ो लेणो है और बढ़िया घोड़ो वे जको थू टाल जको घोड़ो ले लो। अब उणे जको औंधो आदमी हो, उणे हाथ पकड़ लेन गया, वो घोड़े रे माथे यूं हाथ फेरे और हाथ परो फेर कह्यो, महाराज, ओई घोड़ो तो सही कोनी, इणे ओई रसुगाल दी है, ओई रसुगाल है, ने पितूंडिया ओड़ा है, घोड़ा कोम रा कोनी है, रोड घोड़ा है। यूं करते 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 हाथ दियो, वो अरबी घोड़ो जको 1.25 लाख रो घोड़ो, उणे माथे हाथ दियो। कह्यो महाराज, वो घोड़ो तो मतवाड़ो तो ठीक है, पर ओ महाराज आपरे कोम रो है कोनी। क्यों? क्योंकि वो कठी आप जणो लारे थोरे बाढ़ आई री, या कोई लारे जको जंगली जीव है, शेर सीता करो लारे पड़ गयो, थोरे कठी उतावळ में कठी जाणो होयो, तो ओ घोड़ो थोने पुगावे कोनी। क्योंकि ओ घोड़ो है नी, आप जणो पाणी देखी जणो हेठो बह जाई थोरे। आ यूं पारख करी, राजा कह्यो, रे, थे जको पारख सही करी हो, बहुत महंगो घोड़ो है, 1.25 लाख रो है, वो 1.25 लाख रो घोड़ो है। जणो उण औंधे आदमी कह्यो, 1.25 लाख रो जणो मने पारख भले करनी पड़ी। उण पारख परी करन कह्यो, महाराज, इण घोड़े ने नेने थके ने आप जणो भैंस रे सुंगावड़ो है, इण वास्ते वो घोड़ो तो बिल्कुल ही कोम रो कोनी थोरे। राजा देखियो रे, 1.25 लाख रो घोड़ो, अरबी घोड़ो, एन ओ आदमी के कई कोम रो कोनी। और उणे घोड़ा रे व्यापारी ने कह्यो, बोल भाई, हास बोल, मारो घोड़ों रो पारकू है, ओ के घोड़ो कोम रो है कोनी, और घोड़ो नैन थको हो, जणो इणे जको भैंस रो दूध पायो, भैंस रे सुंगायो। जणो है जको राजा रे दके तो झूठ बोलणे री कितनी ताकत पड़े। उण हो भरियो, कह्यो, महाराज, बात ही हासी है। ओ घोड़ो नैनो हो और इणने जन्म देते ही इणी माँ तो खत्म हो गई। अब इण घोड़े ने मोटो कीकर करो? जणो मारे घर में एक भैं हुआड़ी ही, उण भैं रे सुंगा सुंगा ने इण घोड़े ने मोटो कियो। और महाराज, मारो तो पेट पापी है, एन गुस्ताखी रे वास्ते मैं क्षमा मांगू, एन मारो पेट पापी है, एन मैं आपने जको 1.25 लाख रुपया कह्यो है, एन पाणी आई जणो ओ घोड़ो तो हेठो बही, क्योंकि इणे भैं रो दूध सुंगड़ो है और भैं रा हागी गुण इणे मों है। और राजा उण होणी ने जको उठो गांव हूं बारे काढ़ दियो कि मारे गांव रो कारण कोनी, मारी नेड़ी फेर रे मों अठे रुक गयो, किणी ठगा दिया तो जेल ने मों बंद कर दूंला। एन राजा उण आपरे ओंधो आदमी हो पारखू, उणने धन्यवाद दिया, वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे पारखू वाह। अगर थूं नी होतो नी आज, तो मैं 1.25 लाख रुपया दे और बिल्कुल ठगीज जातो। और आज थे इण घोड़े री पारख करी, जणो जान मने है जको नेसो होयो और मैं आज ठगीज्यो कोनी। और राजा देख्यो, अरे वास्तव में ये तो पारखू है। अबे जको बीजोड़े दोस्त री पारख तो कर लो। बीजोड़े ने कह्यो, रे भाई, थूं कैणो पारखू है कि मैं हीरो रो पारखू? ठीक है, थारो ही नंबर लगावां। एक दिन घणा थोड़ा दिन होया, राजा रे दरबार में कोई हीरो रो व्यापारी आयो और राजा हर समय जको बे हीरा खरीदे हैं, पासा के हीरा वेसे हैं, ओ काम राजा रो ही हो, एड़ी बात नहीं है। अब राजा रे दरबार में आयो और राजा रे दरबार में आन 20 हीरा राजा ने दिया, कह्यो महाराज, इण हीरो रे बदले कोई दूजो माल सामग्री मने देवो जको मैं आगे ले जान बेसूं, मारे धंधो करूं। राजा बे 20 हीरा ले गिणती कर मेल दिया। जड़े वो राजा रे कने एक चुगलखोर खड़ो ही हो, कह्यो महाराज, हीरो री पारख तो करा दो, थोरे अठे हीरो रो एक पारखू है नी। राजा कह्यो बिल्कुल हासी बात है, पारख तो करा दो। उणने बुलान कह्यो, अरे भाई ले, 20 हीरा मैं खरीद्या है, इण हीरो री पारख कर। उण कह्यो, हाँ महाराज, मैं पारख कर लेऊं। हीरा ले परांत बारे जको गयो, बारे जान पासो आन, उणने मूं चार हीरा अलग कर दिया, एन 16 हीरा अलग कर दिया। कह्यो महाराज, ए चार हीरा तो असली है और ए 16 हीरा है, जका हीरा नकली है। राजा कह्यो, रे इन चारों में न 16 में कोई फर्क लागे कोनी, ए तो सब एक जैड़ा ही दिखे, और थूं के एक चार अलग है न 16 अलग है, और एमो मने फर्क बता। हाँ महाराज, फर्क जरूर बताऊं। थे यूं करो, थे यूं करो, ए जको एक पत्थर लाओ, पत्थर ला और इण पत्थर रे बिस में राख ने हीरे रे माथे सोट दो। और उण चारों माथे सोट दीनी, जणो तो बे चार हीरा तो भागा कोनी, पत्थर भागो और बीजोड़े माथे सोट दीनी कि हीरा टुकड़ा टुकड़ा हो गया। कह्यो महाराज, पहली पेसोण तो हीरे री आ है। देखो, ए जो चार हीरा है असली है, जणो तो ए भागा कोनी, ए नकली हीरा जका टूट टूट न टुकड़ा टुकड़ा वे गया। पर मैं पेसोण तो यूं नी करी, आ पेसोण तो थोरे कनूं कराई हो, बाकी मैं पेसोण तो यूं करी, पहला तो बाहर लेन गयो, बाहर लेन गयो, तावड़े रे मों राख्या और पासे सोयो रे मों लेन आयो। जणो असली हीरा जका तो बे एड़ा रा एड़ा, ठंडा रा ठंडा, और वे आप जणो नकली हा जका बाहर ले जावते ही गर्म हो गया, एन अठे मों लावते ही पासा है जको होळे होळे बे ठंडा होण लगा। सेका गर्म होया जका बे नकली है। और यूं मैं हीरो री पारख करी। राजा धन्यवाद दिया, वाह रे वाह, वाह रे वाह। वण हीरो रे व्यापारी ने कह्यो, रे भाई बता, ए हीरा नकली कठूं लेन आयो, नकली है कि ओरिजिनल? उण कह्यो, महाराज, मैं ही धके खरीदिया, मैं ही मूंगे भाव खरीदिया, जणो मैं देख्यो, मैं राजा ने मूंगे भाव बेच दूं, हीरा तो नकली है, जके में कोई फर्क नहीं। और उण हीरो रे व्यापारी ने कह्यो, कितनी बार एड़ा मने नकली दिया? कह्यो, महाराज, मैं आगे तो नकली थोने नी दिया, पहली बार लेन आयो हूँ, और जे थोरे जको मारे हीरा दियोड़ा अगर नकली निकले तो मैं लेवण ने तैयार हूँ, थे को जकी सजा भुगतण ने तैयार हूँ। राजा कह्यो, आइंदा हूँ मारे नगरी में व्यापार करने आयो तो जेल में बंद कर दूंगा। उणी है जको कूट कुटाउन बाहर काढ़्यो। राजा कह्यो, वाह रे वाह, ओंधो आदमी है, पण है भाई थू गुणवान, थारे में गुण बहुत बढ़िया है भाई, और थे हीरो री बढ़िया पारख करी। अब तीजोड़े ने कह्यो, भाई, ओ है जको मिनखो रो पारखू है, जणो तो हमें आपे है जको इण कनूं पारख कराऊं। अब है जको ने कह्यो, ले भाई, थू मिनखो रो पारखू है, जणो तू मारी राणी री पारख कर। उण कह्यो, महाराज, राणी री पारख मारे कनूं मत कराओ। के नहीं, राणी री पारख तो थने करणी पड़ी। जणो कह्यो, महाराज, हालो महलो रे मों और थोरी राणी ने मारे हामे बुलाओ। और राजा उण सेवक ने कह्यो, जाओ, राणी सा ने कहो जको अठे महल में आवे। अबे जको वो हेलो करने गयो, राणी सा ने कह्यो, आज कोई ओंधो आदमी है और वो राजा है जको उणने लेन आया है, एन राजा आपने महल में बुलावे। राणी सा देख्यो, ओंधो आदमी है तो कहूँ, आपो ने तो हणगार करन पछे जाणो चाहिए। सेवक ने कह्यो, राजा ने कह दीजो मैं हिनोन करन पछे आऊँ। और 10 मिनट होया, 15 मिनट होया, राजा कह्यो, अरे राणी सा रे कहूँ होयो? के हिनोन करन आवे, जा पासो जा हेलो करन आ। बेर का गया, राणी सा कह्यो, मैं अच्छा कपड़ा है मारे, वे कपड़ा पहन हिणगार करन पछे आऊँ। राजा कह्यो, कई कह्यो? के हिणगार करन कहूँ। ठीक है। 15-20 मिनट होया, के अजे आया कोनी, हेलो करन आ। जान कह्यो, अरे थोने अडीके राणी सा, थे आया कोनी। जणो कह्यो, बस हमें आऊँ जूं 1-2 मिनट। और पछे राजा रे हामे आया। उण समय रे मों राजा उण आंधी आदमी ने कह्यो, कीकर भाई? कह्यो, महाराज, राणी सा ने कह दो भले पासा जाता रहे, मारे तो बा पारख होगी। जणो राणी सा तो आपरे महलों में गया परा। एन उण राजा ने वाले कह्यो, महाराज, आपरे राणी है नी, आपरे अठे तो राणी है, पर जठे थे ब्याव कर लेन आया हो नी, उण राजा री एक आ कोई दासी ही। और आ वाकई में आ एक राजा री बेटी नी है, आ एक दासी है। राजा देख्यो रे, मैंने राजा रे अठे मैं तोरण बांध्यो, राजा म्हारो ब्याव इणे हाथे करवायो, और आ राजा री बेटी, ओ के का दासी है, वो की कर सके? अगर वो झूठो होयो तो इने जेल में बंद कर दो, हाथों हाथ पतो लगाओ। राजा आपरे ससुराल हमासार भेज्यो और ससुराल ने बुलान कह्यो, आ बेटी आपरी है या किणी दूसरे री है? जणो है जको राजा रे धके झूठ बोलणो हारे कोनी, राजा ओ सवाल कियो तो जवाब तो देणो पड़ी। जणो वण राजा रे ससुर जी कह्यो, महाराज, म्हारी बेटी रो हगपण तो आपरे हाथे कियोड़ो हो और मैं जको रंग संटा दियो, हैंग रड़ी रेट ब्याव ही तय कर दियो, पर ब्याव री टेम हुई जणो म्हारी बेटी तो आप जणो खत्म हो ही गया। अबे जको आपरी बारात आवड़ी, खाली बारात पाछी जावे जणो तो म्हारो भूंडो लाग जावे। जणो म्हारे बुद्धिमान दासी ही, जकी दासी रे हाथ में आपरो ब्याव करा दियो। अब राजा कह्यो, कोई बात नहीं, आप है जको म्हारे में धोखो कियो है, पर मैं तो है जको पत्नी करन अपनाई है, तो म्हारे आ पत्नी ज है, पर वाकई में आंधो भाई है पारकू। उणने कह्यो, वाह रे वाह, वाह रे वाह, धन्यवाद, धन्यवाद, वास्तव में तू पारकू है भाई। दूजोड़े दिन होयो अन राजा भळे पूछ्यो के भाई म्हारे दरबार रे मों इता म्हारे नौकर साकर है, सबों दुष्ट कुण है, धोखेबाज कुण है, उणनो बता दे कुण है। एन होळे के जको उण आंधिये कह्यो, थारे जको पाड़े मंत्री है रोज भेळो रे, ओ बहुत बड़ो धोखेबाज है। और उण कह्यो, महाराज, मैं तो थारो वफादार मंत्री हूँ, मने धोखेबाज केवे? राजा कह्यो, भाई, वो धोखेबाज कीकर होयो? कह्यो, महाराज, धोखेबाज वो यूं होयो कि आपरी बात ही, राणी री पेसोण करी जणो थोने न मोने न इने तीनों ने ठा ही, चौथे ने किने ठा हो कोनी। राणी ने बराबर इण बात रो पतो कोनी, पछे ठा पड़्यो। पर अब जको पूरे गांव ने ठा है, वा इणे वजह हूँ। इण जा आपरे पत्नी ने बात करी और इण पत्नी और एक पड़ोस में बात करी, पड़ोसण पिणघट माथे जान 20 जणी ने बात करी, 20 जणी बात 100 जणों ने करी, यूं करते करते पूरे गांव ने ठा पड़ गई। राजा कह्यो, जणो तो भाई वाकई में वो दुष्ट है। उणने कह्यो, और थे किणी बात करी रे? कह्यो, महाराज, बीजो तो किणी करी कोनी, घरे जान म्हारी स्त्री ने बात करी। और वा बात है जो पूरे गांव रे में फैलोड़ी। राजा कह्यो, अरे वाह रे वाह, वाह रे वाह, वाकई में तीन ही आंधिया है तो भाई पारकू। राजा उण आपरे दुष्ट मंत्री ने जेल में बंद कर दियो और बाकी आप जणो दो ही वे हा पारकू, एक तो घोड़ों रो पारकू, एक हीरों रो पारकू, एन एक वो मिनकों रो पारकू हो। तीनों ने राजा आपरे दरबार रे में अच्छी नौकरी दीनी, बढ़िया अच्छी पगार दीनी। आंख्यों तो वोने राजा दे नी पाया, लेकिन वोने आप जणो धन संपत्ति और बढ़िया अच्छो पद दियो, क्योंकि वे मैदान में तो हार्या, धन संपत्ति गमाई, लेकिन बोरे कने हुनर हो और बोरे कने जज्बो हो, इण वास्ते वे जको दूसरी बार आपरो काम करियो, एन राजा रे दरबार में जान अच्छी नौकरी पाई और अच्छी कमाई करी। देखो, हमेशा मिनख ने मन हूँ कदी नी हारणो चाहिए। और मैदान में हारो लेकिन मन हूँ हार जावे तो हारोड़ो है। मन के हारे हारे, मन के जीते जीत, और मन ले जावे बैकुंठ में, मन ही करा दे फजीत। तो हमेशा आपरो जज्बो बणायोड़ो राखणो, आपरी कला है उण कला रो हमेशा सदुपयोग करणो और वा कला काम में भी लेणी चाहिए। दोस्तों, आपने बात आ केड़ी कोई लागी, आप कमेंट करने जरूर बता दीजो। चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय माता।